दिन भर मोबाइल में, जब होही तब मोबाइल में भिड़े रहिथस। झाड़ू पड़े हे, पोछा पड़े हे, मर जाहूं मैं एके झन। अभी तो धरे हंव। अभी तो धरे हंव। रोज जब देखबे तब मोबाइल में भिड़े रहिथस। झाड़ू पोछा कोन करही? मरत रहते, कइसे करना हे? मैं सोसाइटी जात हंव, दे। अतका बेर ले परे सरी चीज हे, दूसर घर के लइका मन ला जा देख के आबे। कइसे कमात चला। बन के टमाटर मैं उड़ के आहूं ओ, दुर्ग के बाजार में, भिलाई के बाजार। मतलब चंदा एक्के झन होही। घरे में 12 बज गे, सोसाइटी बंद हो गे, धन कहाँ? कहाँ जात हस चंदा के दाई? ये तो सोसाइटी जात हंव। अरे वो दिन के वो ट्रैक्टर के पैसा नहीं भेजवाए हस ओ? आई पैसा तो धरे। तो सोसाइटी जात हंव कथस ओ, पैसा नहीं धरे हस ओ? सब करो बर पैसा ल भुला गेंव गा। घर जाए लागे तो लो सुरता करके ट्रैक्टर के पैसा भेज दे। ले ले, सुरता करके मैं अभीच कन भेज दूं, अब रहूं ना। ठीक है, हाँ, ले त मैं जात हूं ना। ठीक है। अरे, ए कोन हस? खोल ना, मोर आँखी दर्द होथे। तो कभी नहीं, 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 कोनी, तो दाई सोसाइटी से। भगवान, अब ये हो। दाई, दाई। Oh no! हाँ, सही हो रहा है। 70 के पैसा भुला गेंव, टेंशन के मारे। कहाँ चले गे? मोला निकलन देथस त अइसने रंगरलिया बनाथस। अरे एला देख, बिलवा कर मुंह मांगी लगे तेला। Oh no! हैं? घर में नहीं है कि काम कर, सुन्ना घर में मोर बेटी कैसे रहत हे? तोला शरम लगथे नहीं टूरी? हैं? मैं नहीं रहंव त घर में बला खुसरथस, रोगहा बचन के ला। हैं? अइसने सुन्ना घर में खुसरबे त। अरे भाई, क्या बात है? Thank you, mother-in-law. I am भेट्ठा and खेखा राशि। Oh no! कुछ देखे थोड़े? ना, कुछ नहीं देखा है मैं। तो फिर जा। अरे, ते ददरिया पढ़त ते नहीं सुनूं रे। ददरिया पढ़त हे, तो ते काय करत रहे साले? देखे हाँ साले। जा साले, जा। इतना ठोकूं, नीक लेहूं। काय ददरिया गावत हे चंदा के दाई? काय ददरिया गावत हे? अउ सुने था बस का होत तेला? सुनत तभे तो कहत हंव। हाँ त? अरे, हमरो तो रोज दवा वाला नहीं सेक्शन में ददरिया गावत रहे। चुप रह भाई के, तोर लाज नहीं लागे? Oh no! ए, बता, अगर पता लगे तो नहीं तेला। अभी कहीं नहीं है, मोर दिमाग खराब है। अरे, अभी तो दे देना, आधा एक पाव दे दे। नहीं है गा, अभी बाद में, अभी जात हूँ मैं। अभी कहीं नहीं। Oh shit! Oh shit! यहाँ देखा था, अब तो ये फोन में भला चिपक के थे, है ना? अब ये टूरी के संग ला छोड़ना उचित नहीं है, एकर पीछू पीछू रहूं, नहीं ते मोर नाक ला कटा दी। अरे कुछ तो गोठिया। Oh no! हंसबे नहीं करत तो दाई ह। ऐसे करो, तोर दाई बर मुसवा पाउडर लान दो। नहीं, ओला नहीं पियान, हमन दुनों झन पी देबो, तहाँ तोर दाई ह मर जाही। ले ठीक राख। आता, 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 आता। अरे, कहाँ जाहूँ इधर? ले आवा, तू घूमे लगे रहे। ये काय सोचत हे? काय सोचूं मैं, हाँ, वो साग सब्जी के बारे में सोचत रहे होगा। अरे भैया, ओकर गोठे मत जाओ, ओकरे बर तो कह रहे हो, 200 रुपया की टमाटर के किलो, तहन आवत हो। ले भाजी ले। हाँ, सब महंगा महंगा है। और सुन ना, हाँ? टमाटर ला देख तो, गोभी बिचारी करा बैठे है, टमाटर टंग ले उड़ गे। भांटा उच करा बैठे है, टमाटर टंग ले, ओमन जलन होथे। जलन होथे ता। भांटा अउ गोभी ला भारी जलन हो जात भाई। मैं ये सब बात ला छोड़, मैं एक ठन बात बर बलाए हंव गा तोला। अच्छा। वो चंदा घर कैसे है, कहाँ है, चंदा के दाई है, ऐसे कैसे हूँ, कहाँ? अरे भैया, ओकर बारे में मोर का झन गोठिया। वो चंदा के दाई के हलहारन गोठ मोल नहीं सकाय भैया। बहुत साग सब्जी बेचथे का जी? वो चलाथे कहा तो। ले ठीक है तोरे भैया, तोरो से नहीं बने थे। चल ठीक। अरे महू हथों कली जाहूँ। हाँ ले। कैसे किया जाए? चंदा, लेकिन कुछ न कुछ बहाना करके तो तोर दाई ला निकाले लाग, तब तोर संग मिल सकथों मैं। का बूता चल? का बूता भाई? कुछ नहीं चलत हे। चंदा के दाई, कतका सुंदर दिखत हे। Oh no! जस जस डोकरी हो तो तस तस छोकरी असन दिखत। चल हट। कहूँ खेती बारी, बारी बखरी गोठ ला गोठियाथे तो कहूँ उल्ला धुर्रा गोठियाथे। ये झपा जो, नहीं गोठिया। चंदा के दाई। काय? अपन के यहाँ कोई साथ हे नहीं। जा, हे के ला देखा। तो मुझे गोठियावत हस का, दूसरे गोठियावत हस? बात करत हस। हेलो, हाँ काका। Oh no! हाँ भूपेश काका, प्रणाम गो। हाँ, हाँ, कैसे? हाँ, हाँ। हैं? अरे ददा रे, चरोटा भाजी अउ कोहड़ा भाजी के 500-500 रुपया किलो। धन्यवाद काका बताए ते। मैं तो जात हूँ, चरोटा भाजी टोरे बर जाहूँ दादा। 500 रुपया किलो कथे भैया चरोटा भाजी के। Oh no! 500 रुपया कहाथे चरोटा भाजी। अई, मोबाइलेच में भिड़े हस रात दिन ते, तोर काम धाम के टेंशन नहीं है। मोर भाजी पाला टोरना है। भाजी कोई भरोसा नहीं है जी। कहाँ? कब घट जाही, कब बाढ़ जाही तेकर। देखो ना, 500 रुपया मखना भाजी, 500 रुपया चरोटा भाजी। भाजी का। अरे, एक ठन बोरी लानत हों, चार ठन बोरी अउ बाँचे हे। आज तो मोर माले माल हे यार। बोरी लेकर दे। अरे, हमन का देखत हन, चलो, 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 चलो। चरोटा भाजी 500 रुपया रेट करे त बने करे भगवान। काबर के 50 किलो मान लो जाए चरोटा भाजी बेचहूँ, त मोर बेटी के बिहाव वइसने निकल जाही। 10 किलो चरोटा भाजी ल बेचहूँ, त गहना गुरिया ले डरहूँ, अउ 10 किलो चरोटा भाजी बेचहूँ, त मोर पूरा बस्ती खा डरही, अउ 20 किलो चरोटा भाजी बेचहूँ, त पूरा मोर शादी के खर्चा निकल जाही। तहन मोर सर से मोर बेटी के वो जो रिहिस टेंशन तेन खतम हो जाही, अउ मोर बेटी ससुराल चले जाही, अउ मैं बिंदास हो जाहूँ। अच्छा करे भगवान, जय भगवान, सूर्य नारायण भगवान। चंदा। अरे तेरा दाई क्या, पूरा बस्ती चरोटा के पीछे पड़ गए हैं। हाँ। Oh no! हाँ चंदा, चरोटा भाजी। मैं ऐसे चक्कर चलाए हों ना, तोर दाई का, पूरा गांव वाला मन चरोटा के चक्कर लगात हे अभी। नहीं आए तोर दाई। अरे चल यार, चल, चल। अच्छा, कहाँ जाबो अभी लेगबे ते? मोर घर में जाबे। अच्छा, ते पहिली यहाँ सब्जी बेचत रहे ना? मोर घर में चल। ये सब चीज मैं कराहूँ, मोर घर में चल। अरे यार, का दाई, दाई, दाई लगाए हस? 15 दिन में मान जाही तोर दाई ह। चल, चल। मोर ऊपर छोड़ दे जानू, मोर चंदा, चल, चल। चंदा, चंदा, कहाँ चंदा? चंदा, आई? वहाँ घलो नहीं है, कहाँ चल दिस ये टूरी ह? चंदा, चंदा, वो नहीं है, दरवाजा खुला घर के, वो घर के, ये घर के, ले तो। आई? तो मोला बताए बिना कहाँ निकल गे? Oh no! मोला तो लागत हे टूरा संग भाग गे, तइसे लागथे घर में आगी लगे ते। एकरे सेती मैं घर ला छोड़ के कहीं नहीं जाऊँ, कहत रहेंव, मोर करम फाट गे भगवान। वो ट्रैक्टर चलाए बर गे हे, उही डहर मरत हे। ये टूरी मोर बात नहीं माने, घर दुआर सब ल छोड़ के भाग गे, तइसे लागथे। अब मैं कोन ला बुलाओं, कोन ला बताओं भगवान। मोला पक्का पता चल गे, टूरा आय रहिस होही मोर घर में, मोला जात देखिस होही। ले तो मैं कोन ला बुलाओं? ठाकुर, कोन रोए का सारो मिलथे? रोवत हे जी। का होगे चंदा के, काबर रोत हस वो? अरे, हमरे मन का चरोटा भाजी लहू टोरे होही। कोई बात नहीं, ते ज्यादा टोरे, हमन कम कम टोरे, ओमे रोए का बात है? ओकर बर नहीं रोवत हंव। का होगे तो? ओकर ददा भाग गे, वइसने 1 साल में आ तो कितना, 10 साल हो गे। अरे, ओकर फिकर कार करत हस निका, हमर गाँव। अब टूरी भाग गे। Oh no! आज मैं टूरी नहीं है घर में। काकर संग वो? वो नहीं जाना सो फिल्मा, दम से खा के दल के ला। वही टूरा के बात ला सुन के 5 रुपया किलो के हिस्सा हम मन टोरे के। अब आज वो भाजी 2 रुपया किलो का थोक। भाई। फोकट में लेवइया नहीं हे, चलो। जा भाजी बर, काबर ओतेक पछतात हस ओ? फोकट में लेवइया नहीं हे। मैं का करंव दाई, मोर घर बात। अरे रो मत। रो मत। हमन हन, फिकर मत कर। त वो 500 किहिस गा चरोटा भाजी ला। अरे दादा, फोकट में नहीं लेत होही वो, वो सुन्ना पागे। वो ओकर बुद्धि देखत हस, ओकर तरीका टूरा के, सुन्ना पाए बर साले बस्ती भर के चरोटा भाजी टोरे गे। वो कहाँ जाही जी, वो गाँव के? हाँ, गाँव के वो बना लेबो। नर नियाव हमन कर लेबो। तैं टेंशन मत कर, रो झन, रो मत। मैं लालच के मारे बेचहूं त मोर बेटी के बिहाव हो जाही कहिके मैं सपना देख के अरे लालच का लालच में हमन गे हन वो। हमन गे रहे। ये फिकर मत कर। चल, तू चल। हाँ, मैं वो रोगहा टूरा पुतल बनाहूं, ओकर ददा दाई कर जाहूं। आन का दे बोला, मोर बेटी ल भगा ले। कहा था सब सियान बनाही कइसे? हाँ, वो बनही, सियान मन बनाही पूरा, फिकर मत कर। बदला निकाल के रख। हाँ, मरना हाथ ले का फिकर करथस। हमन तो हर गोठियाबो कइसे? हाँ, चल, जाना चुप, चुप, चुप रह। पताल ले पताल, बंधे पताल। कितने पताल किलो? 200 रुपया किलो हे। देखा, देखा, देख। ए, ए, ए! हाँ जी। Oh no! पताल ला छूना नहीं हे, दूरिहा से देख। पताल के कइसे लेहूंगा? पताल के अइसे समझथस, अइसे जानथस? नहीं जाना। पताल हमारे छत्तीसगढ़ का मूल सब्जी है। हैं, पताल नहीं डालने पे आदमी लोग के मुंह में सिट्ठा सिट्ठा लगता है, और उसको नहीं खाने से हमारा सब्जी बेकार हो जाता है और हमारे पेट के चारा नहीं पचता है। ये पताल हे, ये पताल ला हमन ह सिर्फ तोला देखन देवो। पताल ला छुए के कोशिश करथस बे, गरीब आदमी। चल, चल भाई। ले पताल, ले पताल, पताल, ले पताल, बंधे पताल। एक पताल दे तो 2 किलो। निकाल, 1000 निकाल। काबर भैया? काबर कथस? देख, 200 रुपया किलो हे, 2 किलो मांगत हे, 400 ओकर हो गे, अउ बाकी 600 ना देखे के, अउ ओमे के 200 मैं लूहूं। एकर बॉडीगार्ड हों ना, पताल महंगा चीज हे, ओकर बॉडीगार्ड रथे। अउ ओतका पैसा नहीं देबे ना, इही म काट दूहूं, पताल कति डहन ले निकलही, ते समझ नहीं पाबे। तोर अइसने लड़ाई झगड़ा तो हमर पताल ह नहीं बेचाही। महंगा हे, तेकर से दिक्कत हो जाने मन। पताल ले पताल। अरे यार, ए चंदा। Oh no! ते हा पटाले पटाले कहि चिल्लाथस। धन काइसे चिल्लाथस? तो रे मैं पताल, पताल कहत हों जी। नहीं, नहीं, मोर दिमाग खराब होथे, ते पटाले पटाले कहि चिल्लाथस, अइसे लगथे मोला, ते सीधा टमाटर ले कहि बोल। चल टमाटर ले बोल, जा। ले टमाटर, ले टमाटर। बड़ कल्ली होगे जी चंदा के दाई के। हाँ भाई। कुछ तो उपाय करे ले। टमाटर ले, टमाटर ले, पताल ले, पताल। एक काम कर, जाओ कर माल वाला के में रोक के रखा तू। चल। वो पताल वाली। Oh no! आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। Oh no! पताल दो। हाँ, पताल रखेस वो? हाँ। 200 रुपया किलो हे। ए, दादा, 200 रुपया? त कतेक सुंदर पताल हे, देख तो। ये देख, देख ना बाबा, कतेक सुंदर पताल हे। जानत हों, एकर सेती कुकरी ले लूं। कुकरी सस्ता हे। अच्छा। त तैं ह पताल बेचे हस, है ना? दाई, दाई नहीं समझेस अउ ठग के तें ह, अउ मोर गिराहक मन करते बेचत हस, हैं? महतारी, महतारी नहीं समझेस, अइसने ठग के भागे हस। जा भेजे हों गुंडा, अच्छा ठोकही टुरा ल। हाँ, अच्छा च मारबे कहे, अच्छा च मारही, अच्छा कर बेहोश के होत। हाँ, जा। घुस तो जा। ले, चंदा के, ले, ले, ले। हाँ, मोला ले, ले, ले। हमर देबे। का करत हो तुमन? का करत हो? माफी मांगत हो? दाई, दाई नहीं समझेस? अतका बड़े गलती करे से माफी मांगत हो? तुमन ला माफी मिली? हम माफी नहीं मांगत हन दाई, हमला हमर पताल ला दे दे। चाहे तो ते हमर ऊपर ना ट्रैक्टर चलवा दे, छुरी में कटवा दे, बौसला में कटवा दे, पिस्तौल में मरवा दे, लेकिन हमर पताल ला दे दे दाई। Oh no! पताल ला दे दे दाई, तोर पाँव परत हों। मोर से बढ़ के तोला पताल के हो गे हो? हाँ दाई, हमला पताल चाहिए।